कचरा समझे जाथे ये खड्डा ला। आज ओखरे से बने हे मोर पिंटरेस्टी पेन होल्डर। त जय जोहार संगवारी हो, आज के DIY कुछ खास हे, काबर कि मैं ये DIY ला अपन परम सखी बर बनावत हव। वो कब से कहत रहिसे कि मोर बर एक ठो पेन होल्डर बना दे, अउ मैं बना ही नहीं पात रहे हूँ, त आज सोचेंव ओखर बर एक ठन पेन होल्डर बना देत हूँ। त संगवारी हो, जिंदगी म कई बेर अइसे चीज मिलथे जउन बेकार लगथे, फेर सही हाथ म जाके खास बन जाथे। मोर बेस्ट फ्रेंड घलो अइसने आय, साधारण दिखे, फेर दिल एकदम सोना। संगवारी हो, मैं अपन बेस्ट फ्रेंड से क्लास 11th म मिले रहेंव, लेकिन हमन 12th म बेस्ट फ्रेंड बने हन। तब से हमन ह पक्का वाले बेस्ट फ्रेंड बन गे हन। आप मन अपन बेस्ट फ्रेंड से कब मिले हव, कमेंट करके बताहू। त संगवारी हो, आप मन के लाइफ में भी कोई परम सखी, परम मित्र हवय, त ओखर बर ये वाले DIY pen holder ला जरूर बनाओ। त संगवारी हो, दोस्ती के नाम ये वीडियो ला एक लाइक ठोक दो। जय जोहार।